राजा, तू आई गयो? मने भरोसो थो, तू जरूर आवला। आंधी तूफान लेट आ सके, पण तू कोनी, तू तो हीरो है। मैं तो पैदाइश छोरियां वास्ते होयो हूँ। अबे तू देख, मैं थारे इण धर्म भाइयां री कीकर सेवा करूं। भड़ुआ, बेशर्मा, लड़कियां छेड़े, छोरियां छेड़े, दीकरा छोरे भले लागे थने। ए, अपनी बकबक बंद कर और तू खड़ा खड़ा देख क्या रहा है? मार इसे। मोड़ो है, कठे जाणो है? शांति राखो। हाँ, एक बात ध्यान राखजो, थे दो और मैं एकलो। आ तो यार गलत बात है, पण एक चीज ध्यान राखजो, म्हारी माँ री सोगन, जिके म्हारे पहलड़ो हाथ उठायो, उणरी मैं समाधि अठे हीज बणाऊंला, अठे हीज। छोरा समझ जाओ। अरे, टाट केसरी में भैयोरी। ले, ले। या पर, हाँ, या, ले। म्हारे गांव में म्हारे होते हुए। राजा, तू तो साची में दबंग है। I love you. I love you too. एक चुम्मो दे नी, एक चुम्मो दे नी, दे नी। आ दे। कमीड़ा, उठे। मरो रे। कौन है रे? थारो पूज्य पिताजी। बेशर्मा, सूरज माथा ने आ गयो है और तू अठे सूतो सुगला सुगला सपना देखे। अरे बापू, कोई तो काम ढंग सूं करण दिया करो। काई? अब म्हारो मतलब है यार, कदे तो सुकून नींद लेण दिया करो। कितरो रात रात भर हूँ जागूं। मैं जाणूं थारी नाइट ड्यूटियां। अरे सुबह सुबह क्यों चिल्ला रिया हो? काई हो गयो? हाँ बेटा, थे तो बस रोज रोज म्हारा राजा रे लारे पड़िया रहो। काई हुयो राजा? काई हुयो राजा? थारो राजा मने एक दिन भिखारी बणा देई। अब तू संभाल इने। अरे बापू, थे देखता रीजो, थारो नालायक बेटो एक दिन आपरो कटवा देला। काई? म्हारी नाक? अब म्हारो मतलब है मोटे बंगले रो फीतो, जो मैं आपने गिफ्ट करूंला। फीतो कटे ना कटे, तू म्हारी जरूर नाक कटा दे। अरे माँ, ओ बापू म्हारी इज्जत कोनी करे। अरे थे क्यों सुबह सुबह माथो खाओ? जाओ बाजार सूं सब्जी लेर आओ। हाँ, हाँ, जा रियो हूँ, मने भी बहुत काम है। आजा बेटा। हाँ। हाथ मुंह धो ले, चाय बणाऊं गरम गरम। हाँ, माँ। म्हारो लाडलो बेटो। अरे राम भैया उठो, सुबह सुबह आइन सोई गया। सुबह सुबह पनौती मत मारो, सेठ जी आता होयला। चलो उठो। ओ अजय देवगन री पूंछड़ी, सकल चोखी कोनी तो कम से कम काम तो चोखो कर। अबे जा, मने सोवण दे। तने ध्यान कोनी, मारो दिमाग खराब हो जावे जद मने नींद में कोई डिस्टर्ब करे तो। अच्छा, सो जाओ। हाँ भाई, चाय, सिगरेट, बीड़ी। हाँ भाई, चाय, बीड़ी, सिगरेट। अरे सुबह सुबह भिखारी आय गया। अरे भाई जाओ, अबार खुला कोनी। अरे ओ चवन्नी, भिखारी कुण ने बोले है? अरे जाओ। चल हफ्तो निकाल, हफ्तो निकाल, हफ्तो। अरे ध्यान ही कोनी देवे कईं। अठे आ। अरे, ओ। दिमाग खराब हो गयो की थारो, हैं? चल अब हफ्तो दे, नहीं तो घुसाऊं मायने। अरे ओ माखी, आतंक रो दूसरो नाम काई है? ई चवन्नी ने बता। हाँ, भाई जी। भाई जी? अरे तो भाई जी रे पास जा, मारे कने क्यों आया? थारो दिमाग खराब हो गयो की? चल। अरे साहब, मैं तो नौकर हूँ, मारो सेठ तो यो सूत्यो है। भैया, वो देला। सेठ जी सो रहे। हफ्तो वो देला। तू नौकर है, तू नौकर है। अरे, तो पछे इतनी देर सूं प्रवचन क्यों दे रह्यो है? हैं? चल उठाओ ने। राम भैया, राम भैया, वो भाई जी रा गुंडा आया है, भाई जी रो हफ्तो लेने। वो भाई जी है नी अपने गांव रो, बीरा गुंडा आया है। भाई जी रा गुंडा तो आ ल्यो। हीरो भी तैयार है। अरे ओ हीरो, चल अब जल्दी हफ्तो निकाल, नहीं तो भाई जी तने हफ्ते भर से ज्यादा जीवतो नहीं रेवण देवेला। अच्छा भाई जी, मैं मारा माँ बाप पिया चुरान मारो खर्चो चलाऊं और बे भी मैं थाने दे दूं? अरे ओ माखी, या अइयां कोनी माने, इने प्रसाद देणो ही पड़ेलो। भाई जी। हाँ, भाई जी। काली कुत्ती रे घर री रोता जाओ न मोड़ा रा हमीचार ले आओ। काई होयो रे? अरे हट रे। अरे कुण है रे? काली कुत्ती रे घर री आग, पाणी और भाई जी, इण तीन चीजां हमेशा आगो रहणो चाहिए। आग बाळिया करे, पाणी डुबो दिया करे और भाई जी, समझा? अरे ओ आग, पाणी और भाई जी, काई मौसम विभाग री जानकारियां दे रियो है। थारो नाम कांई है? भाई, भाई जी। ओहो, तो थे हो भाई जी। हाँ, और केवे नी के आंकती कुत्ती हमेशा आंधा गुलरिया लाया करे। और अगर इण गांव में शांति सूं रहणो हुवे, तो चुपचाप हफ्तो दे दिया करो। अरे ओ भाई जी, थारा जिसा घणा अठे आय गया, तो तू कांई मूली रो खेत है, हैं? म्हारो केबा रो मतलब है कि तू किसा खेत री मूली है? कांई, डायलॉग तो ठीक सूं बोल्या कर। ए, अबार तो जा रियो हूँ, अगले टाइम ध्यान राखजे। कांई नाम है म्हारो? भाई जी। हाँ, नी तो बाई ब्याव कराऊं फिरेला। अरे यार, ओ बळद कुण हो? ओहो, इने कोनी जाणे तू? ओहो, तू रागा परागा में कोनी थो नी? हाँ, इण वास्ते। आ ले, चाय रा पइया। कांई हालत हो गई है यार। यार, आपणा दिन कद आवेला यार? हाँ यार, आपणो भी वो टाइम कदे आवेला जद आपां कने महल हवेला, कारां हवेला, घूमण ने हवेला। कोई तो रास्तो निकालो यार। अरे भाई, जुगाड़ तो अपणे आप हो जावे, वक्त बदलते देर कोनी लागे। कठे न कठे तो अपणे वास्ते भी कोई न कोई डैडी, डैडी। बिटिया आ गई, बिटिया आ गई, बिटिया आ गई। गौरी बेटा। माँ। तू आ गई बेटा? हाँ माँ। तू ठीक तो है? आप कैसी हो माँ? मैं ठीक हूँ। और मुनीम जी, कैसे हो? बहुत लंबे हो गए हो। बस बिटिया, आधो इंच बढ़ गयो हूँ। और बता बेटी, तू कीकर है? बस माँ। और सफर कीकर रयो? बस माँ, अच्छा रहा। कांई बात है, इतनी दुबली कीकर होयगी? शहर में खाणो वाणो नी मिलियो कांई? ओ my God mom, जैसी थी वैसी हूँ। ठीक है, मांयने चालो, हाथ मुंडा धो लो। मुनीम जी, आप सामान लेर आ जाओ। जी सेठानी जी। चाल बेटी। मॉम, सामान ये उठाएंगे तो इनको कौन उठाएगा? 1.5 फुटियो कठे रो। फिर क्या माँ, भाईजी नाम का एक गुंडा आया और उसको उल्लू बनाया और आ गई। नहीं बेटी, यूं नहीं करना चाहिए। सब बड़ा री इज्जत करनी चाहिए। ठीक है माँ। नमस्ते मेम साहब। वाह झुमरी, फटाका लग रही है, मस्त लग रही है। छोरी, आ कांई भाषा सीखन आई है शहर ऊं? झुमरी, कुछ खाण वास्ते अच्छी सब्जी बणा दीजे। माँ, लाजो और पापा कहाँ हैं? उनको पता नहीं मैं आ गई हूँ? अरे बेटा, वांने ध्यान है, वे थारे वास्ते कीं खावण वास्ते बाजार ऊं लेवण ने गया है। आवता ही होवेला, आवता ही होवेला। मुनीम जी, मुनीम जी, ओ मुनीम जी, मुनीम जी। ओए रे। केणे वास्ते चिल्ला रहे हो? मुनीम जी तो कोई दिन म्हारी जान लेन रेवेला। एक तो रागड़ियो दिखे भी कोनी। तो इणमें म्हारी कांई गलती है? मींगणी कठे री। जाओ, सेठ जी ने बुलान लेन आओ। लो, आई गया सेठ जी। ले बेटी, ए आई गया। डैडी। हाय। मैं तो ठीक हूँ, हाल तक जीवतो हूँ, पण तू ओ डेड डेड कठूं सीख ने आई है? Oh my God. और ए थारा कपड़ा पहरण रा ढंग, तू ठीक तो है? मैं बिल्कुल ठीक हूँ। I am fit and fine. सफर में कोई तकलीफ तो कोनी हुई? नहीं। और लाजो, तुम बताओ, कैसी हो? मैं तो ठीक हूँ। मैं तुम्हारे लिए कुछ लेके आई हूँ, चलो। काई होयो? काई बात है? इत्ता चिंता में क्यों हो? काई कोनी। गौरी री चिंता खाया जा रही है। पर एड़ो काई होई गयो? वो ही हुयो जिण बात रो मने डर हो। देखो, गौरी ने देखो, बीरा रंग ढंग, बीरी चाल ढाल, बीरा कपड़ा पहरण रो तरीको, सब बदल गयो। इण वास्ते ही मैं बीने शहर भेजण सूं डरतो हूँ, पण थाणी जिद रे आगे। अगर शहर जाई तो थोड़ो बहुत तो रंग आईज। इमें इतनी चिंता करण री काई बात है? वो सब तो ठीक है, पण अबे वा काई म्हारी इज्जत रे वास्ते इण गांव में ब्याव करेला? उरी चिंता आप मत करो, वा म्हारी बेटी है, मैं उने समझा दूंला और वा म्हारो कहणो कदे ही नी टालेला। वो तो ठीक है, पण काई ठा, अबे मने म्हारी सोच रे जैड़ा छोरा भी बीरे वास्ते मिलेला कि नी मिलेला? आप चिंता मत करो, आप जैड़ा चाहो हो, संस्कारी, सीधा सादा, वैड़ा लड़का जरूर मिल जावेला। अब आप चिंता मत करो और सो जाओ। ठीक है। लाओ तो ला, जल्दी। बाकी सब जोरदार, कोई तकलीफ कोनी? ठीक है। अरे यार, ये क्या दुख दिना है? ओ भाईजी नाम री टेंशन दिमाग खराब कर दिया। हाँ यार, वो बात तो है। अरे यार, समझ में कोनी आवे। तू फिकर मत कर, कदे न कदे मैं भाईजी ने अठे लेन मोर। हाँ, ये तो करना पड़ेला यार। बोर हो गया यार, काई करां? हैं? अरे भाईजी, चलो, जल्दी कर, जल्दी कर। बाहर थोड़ी लेवे। अरे, अरे, थम जे, अरे, हे, अरे। काले कुत्ती रे घर री, भाईजी ने गोली। थाने ध्यान कोनी काई? भाईजी कित्तो कमीणो आदमी है। मन्ने ध्यान है। ए, मैं पीसा रे लिए तो काई भी कर सकूं। मैं तो टाइम पास कर रिया था भाईजी। ओ, बोले, ओ। मैं तो आपरे जिया ईज घटिया। काई बोलो रा? अणा मोंडो भांगी परोट रो भांगे जाओ। इनो केवणो है कि म्हाने माफ कर दो। माफी तो प्रेम री कैंची है भाई। अरे भाई जी, अरे भाई जी, मैं बहुत गरीब आदमी है। मने छोड़ दो। माफ कर दो। अरे, मने छोड़ दो। अरे भाई जी, वो थारी मार रियो है। काई बकवास कर रियो है? अरे थारी पॉकेट मार ली। काई बोल्यो? भाई जी, पुलिस। हैं? हैं? Hello, hello, hello. गोरी जी, अले ले ले। पकड़ो। पकड़ो, पकड़ो। मुनीम जी। मुनीम जी। ए, पकड़ो, पकड़ो। अरे भाई रे, मरो रे। थारी तो। मैं देख रह्यो हूँ, थने लाज शर्म तो रही कोनी। थारी उम्र अबे ब्याव करण री होगी है। थारो करियोड़ो वादो थने याद है? हाँ पिताजी, मुझे याद है। आपने मुझे मेरी ही जिद पर शहर पढ़ने को भेजा था। और इण शर्त माथे के तू पढ़ाई पूरी करने जद भी पाछी गांव आवेला, तो म्हारी मर्जी सूं ई गांव में ही ब्याव करेला। और वो टाइम अबे आ गयो है। वो सब ठीक है डैड, पर पहली तू ओ डैड डैड कहणो बंद कर। हाँ पिताजी, मैं ये कहना चाहती हूँ कि इतने सालों शहर में रहकर मैं गांव के लड़के से कैसे कर सकती हूँ शादी? जबान मत लड़े थारे पिताजी सूं। आप चुप रहो 1 मिनट। पिताजी, पर। पर पछे कीं नहीं। गांव में म्हारी इज्जत है, लोग मने इज्जत री नजर सूं देखे है। इण गांव सूं मैं बचपन सूं जुड़ियोड़ो हूँ, तो म्हारो धर्म है कि म्हारी रिश्तेदारी ई गांव में ही होवे। पर पिताजी। पर काई? एक बार आप गौरी री बात तो सुन लो। पापा, मैं आपसे ये कहना चाहती हूँ कि मुझे मेरे ही कॉलेज के लड़के अजय से प्यार हो गया है पापा, और वो बहुत अच्छा। नालायक! ओए, सुणनो बाकी रह्यो। लाजो री माँ, इणने कह दे। आ म्हारे लाड प्यार रो बहुत गलत फायदो उठा रही है, बहुत गलत फायदो उठा रही है। पछे काई इणने मार ही डालोला? आ देख थारी बहन लाजो, थारे मायने इण मायने रात दिन रो फर्क है, कित्तो फर्क है। म्हारी गलती ही, म्हारी गलती ही कि थने शहर में पढ़ण ने भेजी। माँ, मैं अजय के बिना नहीं रह सकती माँ। वो बहुत अच्छा संस्कार वाला लड़का है माँ। गौरी री माँ, समझा दे इणने कि म्हारो दिमाग खराब नहीं करे। मैं काल सूं ही इरे वास्ते लड़के री खोज शुरू कर दूंला। अखबार में इश्तिहार दे दूंला। अबे इणो रोणो धोणो बंद कर। मैं चाहूं वो ही हुएला इण घर में, समझी? ई घर में वो ही हुवेला जिको मैं चाहूंला, मैं। माँ, मैं अजय से बहुत प्यार करती हूँ माँ, वो बहुत अच्छा लड़का है माँ। चुप हो जा बेटी, चुप हो जा, चुप हो जा बेटी। भगवान सब ठीक करेला। थारी किस्मत में अगर शहर रे लड़का सूं शादी होणी लिखी है, तो वो ही होवेला। सच माँ? हाँ बेटा, भगवान सब ठीक करेला। थारे पिताजी ने तू तो जाणे ही है, वे भी थाने दुखी नी देख सके। चालो माँ, अबे सो जावां। चाल गौरी, अबे रो मत। अरे, अरे, अरे कमीणा, थारी तो, रोज रोज म्हारो मुंडो तोड़न जावे। एक दिन म्हारे हाथ आ, म्हारो भी नाम राजा है। थारी एड़ी हालत करूंला। यार, बापू रोज रोज अखबार में पढ़े कांई है? यार, आवे कांई अखबार में? ओ कांई? एक बाप ने अपने बेटे की निकम्मागिरी को देखते हुए उसका गला घोंटकर हत्या कर दी। अरे, मैं हूँ मोटो निकम्मो तो कोई है ही कोनी। हे भगवान, कांई कांई जमानो आई गयो है। फिल्म रागा परागा हिट होने की खुशी में फिल्म के हीरो को नरगासर में डुबकी लगाने का मौका दिया गया। आ कोई खबर है? सेठ जुल्मी दास अपनी लड़की गौरी की शादी गांव के ही सांस्कारिक और अच्छे लड़के से करना चाहते हैं और जो उनकी शर्तों पर खरा उतरेगा, वो उन्हें अपनी बेटी गौरी के साथ करोड़ों की जायदाद का मालिक बना देगा। इच्छुक व्यक्ति संपर्क करें। इच्छुक? म्हारा तो भाग ही खुल गया। आ अखबार भी बड़ी चोखी चीज है। अरे हाँ, कठे राव ने नी पतो पड़ जावे। ओ म्हारो कर करायोड़ो काम बिगाड़ देला। ओए छोटू, आज सब लोगों ने चाय पिला दे म्हारी तरफ सूं, बिल्कुल फ्री। ओ राम जी, काला हो गया कांई? अरे ओए इली पड़्योड़ा आटा, एड़ी खबर सुण तो हर कोई कालो हो जावे। एड़ी कांई खबर है, मन्ने सुणाओ, मैं भी कालो हूँ। अरे थारा में कांई कमी है, आज तो अपनी लाइफ बण गई। अरे थोड़ा दिना बाद अठे राम टी स्टॉल कोनी, अठे 5 स्टार होटल बणसी। अठे आ देख, देख, देखी? आहा, आहा, आहा। ओहो। आ काम तो राम भैया सबसे पहली करनो चाहिजे। हाँ। गौरी भी थारी और लाख करोड़ रुपया भी थारा। हाँ, तो अब मैं जाऊं, पाछे तू सब संभाल लीजे, ठीक है? बाकी अबे यार, फेर मिलूंला। आप चिंता ना करो राम भैया, मैं सब संभाल लूंला। पण एक बात रो ध्यान राखजो, आ बात राजा भैया ने ध्यान नहीं पड़नी चाहिए। नहीं, नहीं, नहीं। अपणो बण बणेड़ो काम बिगड़ जावेला। वाह म्हारा छोटू, जिंदगी में पहली बार अकल की बात करी है तू। तू टेंशन मत कर यार, म्हारो नाम राम भले ही है, लेकिन मैं बहुत कमीनो हूँ। आ तो मने ध्यान है। चल बेटा, अबे बोर मत कर, मैं जा रियो हूँ। टाटा। ले, आ चाय भी तू पी और ऐश कर, ऐश। जाओ राम सेठ, थे उठे पइया कमाओ और मैं अठे म्हारी ऊपरी कमाई शुरू करां। हा हा। जय बाबा री। भाई जी! अरे यार, वो मेम साहब कठे गई? भाई जी! जिंदगी में पहली बार कोई बढ़िया मेम साहब देखी थी। भाई जी! करमां में कांकरा लिखियोड़ा कठे मेम साहब पड़िया। भाईजी! भाईजी! अरे भाईजी! भाईजी! अरे भाईजी, अरे भाईजी, रुको, कठे भाग रहे हो? अरे भाईजी रुको, बैठो। हाँ। अरे जर गळे थारा। अरे मैं थारो की बिगाड़्यो भाई? तू क्यों म्हारे लारे पड़्यो यार? अरे भाईजी, यो तो बैरूपियो है, मैं जाणूं। हैं? हाँ, थारी माँ री सोगन। तू बैरूपियो है? भाईजी, मैं तो बैरूपियो हूँ, पुलिस वाळो कोनी, पुलिस वाळो कोनी। थारे बाप ने बीजो गेटअप कोनी मिल्यो? कोई शिव जी, गणेश जी, कृष्ण जी, कोई अवतार, कोई दूजो नी मिल्यो, रामलीला? तू क्यों? भाईजी, मैं तो आ ड्रेस पैरन पैसा वास्ते फिरूं। हाँ, दीकरा, बढ़िया, बढ़िया। ओह, बढ़िया क्यों, बढ़िया थारी माँ। तू बता, तू क्यों दौड़ रह्यो थो? अरे मैं थांके लिए अखबार में खबर पढ़ रह्यो। अरे मैं देखो। अखबार पढ़न कांई करूं? ओ देखो, फोटो देखो, फोटो। हैं? सेठ जुल्मीदास अपनी लड़की के लिए एक लड़का ढूंढ रहे हैं। सेठ जुल्मीदास अपनी लड़की के लिए एक लड़का ढूंढ रहे हैं जो करोड़पति बन जाएगा अगर उसकी लड़की उसको पसंद करती है और स्वयंवर के लिए उसको घर बनाना पड़ेगा। गाँव के आएंगे तो लड़के को पसंद करके वो सेठ अपनी सारी करोड़ों की जायदाद उसको दे देगा और लड़की भी दे देगा। इच्छुक व्यक्ति संपर्क करें जल्दी। फोटो देखो कितनी चोखी आई थांकी बहन की। अरे ये तो ओ ईज मेम साहब है। अरे ये तो ओ ईज मेम साहब है। मैं देखी थी। वो कठे? अरे वो ईज। बस स्टैंड आळी? हाँ। अच्छा? हाँ। मैं भी चालूंगा। अरे, अरे यार, करोड़पति बणना दिन आ गया भाई। अबे हफ्तो मांगणो बंद। सच? अबे दादागिरी बंद। साची? अबे कोई टेंशन नहीं। साची? अबे भाईजी, दादागिरी छोड़ देला, करोड़पति बण जावेला। शेरिया, आज सूं तू थारे घर जा। हैं? बस, अबे थारो साथ खत्म। आज सूं तू घर जा, मैं करोड़पति बण जाऊंला, पछे कांई थारो काम कोनी, तो मैं करोड़पति बणूंला, तो पछे कांई है? तो पछे मैं कांई कार में जाऊंला, कार में ज घूमूंला। ए हफ्ता, ए चिकने, ए भाईजी रो स्टैंडर्ड थोड़ो लेवल हो जाए कांई। अबे गौरी जी, मेम साहब, मैं आ रियो हूँ, मैं आऊंला, लाडो मैं ज बणूंला। म्हारी है छोरी, मैं आ रियो हूँ। वा रे म्हारी गोरी, बांधूला मैं प्रीत री डोरी। हाथ में थारो पतो, दिल में थारो प्यार, गाणो मैं गा रियो हूँ, गोरी मैं आ मुनीम जी, काई हुयो? कुण आई गयो? अरे, आपणी गोरी मेम साहब रे लिए तीन-तीन दूल्हा आई गया। दूल्हा? कठे है? अरे जल्दी बुला ला मुनीम, जल्दी जा। अरे डोकरा से इंतजार कोनी हो रह्यो। अरे मुनीमड़ा, थारो दिमाग खराब तो नी हो गयो है? थारो ब्याव हो रियो है कई? जा, बुलार ला, नहीं तो दूल्हा एक कान के नीचे। आओ रे आओ, म्हारा लाडो, आओ रे आओ, आओ, आओ। आओ, आप तीनां रो स्वागत है म्हारे घर में। तीनां रो? तो आप तीनां रो नाम काई है? जी, राजा। राम। काली कुत्ती रे घर। काई? काई कह्यो? काली कुत्ती रे? म्हारो नाम भाईजी है साहब, लोग मने प्यार ऊं भाईजी केवे। शादी रे पाछे थारी लुगाई भी तने भाईजी ही बोली। राजा। जी। थारे घर में कुण कुण है? जी, माँ है, बाबूजी है। बाबूजी क्रियाकर्म रो सामान बेचे। आपरे कद भी जरूरत है, मने कह दीजो, आपरे फ्री कर दाला। राम, राम, राम। जी, जी। थारे घर में कुण कुण है? म्हारे घर में माँ है, बापू है और म्हारे राम टी स्टाल है, जिने मैं चलावतो। भाईजी, थारे घर में कुण कुण है? साहब, म्हारा तो माईतर बचपन में ही मर गया, जदे मैं तो एकलो ही हूँ। लेकिन मैं सेठ जी आपसे वादो करूँ, मैं आपरो सबूं बढ़िया जमाई बणन बताऊंला। म्हारी माँ री सगन। वो तो सब देखियो जावेला, पर थे पहली म्हारे घर री शर्तां और नियम सुण लो। सुणो। सेठ जी, थे काई ने मुंडो दुखाओ, मैं याने सब समझा दूं। ठीक है मुनीम जी, तो याने सब कुछ समझा दीजो और ओ भी बता दीजो कि अठे रहणो है तो कई कई कानून कायदा जाणना पड़ी। जी सेठानी जी। ठीक है। ठीक है। थां सबां ने मुनीम जी इण घर रा कायदा कानून सब समझा देला। अटेंशन! अरे ओ कारगिल री बिछड़ेड़ी तोप, तू म्हाने काई कारगिल युद्ध में भेज रियो है? ओ काम भी कोई कारगिल की लड़ाई सूं कम कोनी है। थाने 10 दिन तक अठे रुकणो पड़सी। 10 दिन के मायने देखी जासी कि थां में कत्ती सहन शक्ति, कित्ती लाज शर्म और कित्ती ईमानदारी है। और हाँ, थे कत्ता सीधा हो। ई 10 दिन के मायने थाने घर को जो भी काम मिलसी, वो थाने करणो पड़सी। और हाँ, कदे कदे म्हारो फाटेड़ो कच्छो भी धोणी पड़सी। अरे हाँ, थारो कद तो देख, तू कच्छा पेरे पोतड़िया। काली कुत्ती रे घर री, अबे ईज करणो बाकी रह्यो है। और हाँ, जिने भी यो नियम मंजूर हो, काल सुबह तैयार रीजो। अभी जार थे सो, काल से ड्यूटी शुरू। काली कुत्ती रे घर री। दीकरी पोलियो री खुराक। ले। अबे उठो, अबे आराम खत्म और काम शुरू। अरे भूरिया, चाल लारे। अरे ओ भूरिया री माँ, ओ थारो मायको कोनी है। उठ, और तू उठ, ताड़ासन। ओहो, काली कुत्ती रे घर री। अरे यार, काई काली कुत्ती, काली कुत्ती है यार। कुण है काली कुत्ती, काली कुत्ती? दिमाग खराब कर दियो यार। अरे ओ बेपहियों री टाट, काम कर थारो। देख भाई जी, गांव में तू जो भी थो, वो थो। अठे आपणा तीनां में कोई फर्क कोनी है। तू मने हिखावे, दीकरी जाबल। सेठाणी जी, all is well. अरे झुमरी, थारे घर में भाई बाप कोनी की? तू मने जाणे कोनी, मैं बहुत खतरनाक किस्म रो इंसान हूँ। म्हने तो एड़ी ज खतरनाक की जरूरत थी। रे, रे। ओ मजनू री औलाद, ले, ए भी धो ले। अरे सेठाणी, मैं कांई थारी बवारी हूँ कांई? कांई बोलियो? झीपरियो कठे रो। चुप हो जा, पाडी कठे री। थारी तो। थारी याद सतावे, याद सतावे, याद सतावे। मने क्यों तड़पावे, क्यों तड़पावे, क्यों तड़पावे? थारी याद सतावे हो, थारी याद सतावे, मने क्यों तड़पावे, मारो हिवड़ो नी मारे बस में, मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो। थारी याद सतावे, मने क्यों तड़पावे, मारो हिवड़ो नी मारे बस में, मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो। तू तो रानी मने घणी प्यारी है, फूलों री फुलवारी है। तू तो रानी मने घणी प्यारी है, फूलों री फुलवारी है। कदे सपनों में आवे, मारी नींद उड़ावे, मारो हिवड़ो नी मारे बस में। मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो। साची झूठी प्रेम री किती कहानी है, पण जीवन री प्यारी प्रीत निभानी है। साची झूठी प्रेम री किती कहानी है, पण जीवन री प्यारी प्रीत निभानी है। कह दूं थाने कह दूं आ प्रीत है, प्रीत भी प्यार री रीत है। कह दूं थाने कह दूं आ प्रीत है, प्रीत भी प्यार री रीत है। काई थाने बताऊं, काई थाने सुणाऊं, मारो हिवड़ो नी मारे बस में। मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो। थारी याद सतावे, याद सतावे, याद सतावे। मने क्यों तड़पावे, क्यों तड़पावे, क्यों तड़पावे? थारी याद सतावे, मने क्यों तड़पावे, मारो हिवड़ो नी मारे बस में। मने तो थासू लव हो गयो, मने तो थासू लव हो गयो। मने तो थासू लव हो गयो। मने तो थासूं लव हो गयो। ए ज काम बाकी रह्यो है। ए, लार लार लुकन कांई बातां करो भाई। एक बात ध्यान राखजो ओ भाई, थाने लागे भले कि भाई जी ये तो काम करण आयो है, लेकिन आदमी हूँ बीजो, थाने ध्यान कोनी है। और सेठां रो तो कद मैं दिमाग खराब कर दूंला। सुणो, मैं अबार बाजार जान पाछो आ रियो हूँ, जद तक थे पूरो काम सलटा लो। मैं बाजार हूँ पाछो आवता ही थाणी भक्ति ज्ञान री परीक्षा लेऊंला, समझ्या? हैं? अरे, नीचे बैठो कोनी। ए, थे दोई मने साची साची बताओ, आ भक्ति नाम री लुगाई कुण है, जिणा सेठ अबार कहन गया? मारी माँ की सोगन, मने कीं ध्यान कोनी। अरे, मैं तो आज तक कोई यार भक्ति नाम री लुगाई देखी तक कोनी यार। तो पछे कुण है यार? ए कुण है? भक्ति कुण है? रे बोल। मारो जूतो जाणे भक्ति कुण है। राम, भक्ति रो मतलब भगवान री उपासना, आराधना है। इण वास्ते थने भगवान री आरती याद करनी पड़ेला। आरती? पण भगवान हूँ मारो पालो कदे पड़्यो ही कोनी। अरे यार, पण भगवान हूँ तो कदे मारो पालो पड़्यो ही कोनी। हाँ, मारो एक दोस्त है, बीरो नाम है भगवानो। बीके जूता चपला री दुकान जरूर है सब्जी मंडी में। हे राम, वा भगवानो कोनी, भगवान रो मतलब जियां शिव जी, राम जी, गणेश जी। पण मने तो ई बातां रो कोई ध्यान ही कोनी। ए, मैं हूँ नी थारे वास्ते, चाल मैं बताऊं। अरे भाई जी, भक्ति कोई लुगाई रो नाम कोनी है। सेठ जी भगवान री भक्ति री बात कर रिया है। पण जद सूं मारो बाप मरियो, मैं तो भक्ति कीवी कोनी। पण आ अबे थू ही कोई रास्तो बता। आपने कोई भगवान री आरती आवे कई? आपने कोई भगवान री भक्ति आवे ए, कांई? झुमरी, दूर रहन बात कर। पहले आ बता, भक्ति कीकर हुवे, आरती कीकर हुवे, बता। मैं बताती हूँ, भगवान री भक्ति का मतलब होवे। अठी आओ। ओ कांई हो रियो अठे? चलो, आप आपरो काम करो। गोरी जी, यूं कांई उदास बैठा हो? खेलो, करो, हंसो। तुम्हें क्या मतलब? मुझे तुमसे राय लेने की जरूरत नहीं है। अंडरस्टैंड? अरे मैं तो आपने यूं कह रियो थो, सब लोग खेल रिया, आपां भी खेलां। गोल गोल चक्करी, बाबू लायो बकरी, गोल गोल चक्करी, बाबू लायो बकरी, गोल गोल चक्करी। तुम मेरे लिए नहीं, मेरे पैसों के लिए आए हो। और ऐसा दिखावा करने की कोई जरूरत नहीं है। हाँ तो तीनों दूल्हे तैयार? आप सबका स्वागत है। आज हमारे यहाँ है भक्ति संगीत का प्रोग्राम और उसमें सबसे पहली बारी है हमारे राम जी की, और वो हमें सुनाएंगे एक सुरमई आरती। तालियां। शक्तिमान, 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 ये आत्मशक्ति है, दुनिया बदल। अरे म्हारा राम, थारो नाम राम कुण रख दियो? थाने तो इत्तो भी मालूम कोनी कि आरती कीकर होया करे। हाँ, तो ये थे सिर्फ नाम के राम, बाकी भगवान राम से इनका कोई लेना देना नहीं है। अब हमारे सामने आ रहे हमारे अगले प्रतियोगी, काली कुत्ती। नहीं, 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 नहीं। भाई जी, इनकी मूछें देखकर तो लगता है जैसे सारे भगवान यही हैं। अब देखते हैं ये क्या करेंगे। इनके लिए भी जोरदार तालियां। पंखीड़ा रे उड़ न जाइजे पावागढ़ रे, पंखीड़ा रे उड़ न जाइजे पावागढ़ रे, महाकाली ने कहीजे थे जो गरबा रमे रे, म्हारी महाकाली ने कहीजे थे जो गरबा रमे रे, पंखीड़ा। अरे। अरे यार। अरे यार। हाँ, तो आप सबने इन दोनों का रूप तो देखा। अब आ रहे हैं हमारे अंतिम प्रतियोगी। उनका बजेगा बाजा, क्योंकि उनका नाम है राजा। अब ये देखते हैं कि ये क्या करेंगे, गरबा या शक्तिमान? ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे, शरण कहूँ मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूँ मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। वाह राजा वाह, थने तो आरती पूरी आवे। म्हारी माँ बचपन में आ आरती रोज गावती और म्हारी माँ री शिक्षा ही आज म्हारे काम आ गई है। झुमरी, आज तक भाईजी री मजाक करण री केरी हिम्मत कोनी पड़ी। पहली बार थारी वजह सूं म्हारी इज्जत रा कांकरा हुआ है। ए तो ठीक है कि म्हारी कोई इज्जत कोनी होती तो कितरी बेइज्जती होती। तू ही सोच। मने माफ कर दो भाईजी, मैं भी काई करती, दिल के आगे मजबूर थी। मैं नहीं चाहूँ कि आप कोई दूसरी रे लारे जाओ। अरे पण क्यों? क्योंकि मैं आपसे प्यार करने लगी। अरे करम कोरड़ी, मैं अठे पैसा रे चक्कर में आयो हूँ, अर थू कठे छाती रा छोटा लेवे है बीच में। सब चीज पैसा जरूरी कोनी होए। जिंदगी में प्यार भी बहुत जरूरी होए। हाँ, आ बात सच है कि मैं आपसे झूठ बोल्यो, पण आप ही बताओ, एक लुगाई आपरे धणी ने किणी दूजी लुगाई कने कीकर जावण देवेला? अरे मारी माँ, कुणसी लुगाई? मैं ना तो जिंदगी में किसी प्यार करियो और ना एड़ो सोचियो। मैं तो अठे सिर्फ करोड़पति बनने वास्ते आयो हूँ। पण आप ही बताओ, आपने तो सिर्फ जायदाद से मतलब है। मैं भी तो सेठ जी री बेटी हूँ। म्हारो भी उण जायदाद माथे उतनो ही हक है जितनो गौरी रो। हाँ यार, आ बात तो सही है। गौरी रा तो कोई ढाला दिखे कोनी ब्याव रा, पण लाजो तो मिलेला। और भला मिनख केन गया है, जो आपसूं प्यार करे, आपां ने भी उणसूं प्यार करनो चाहिए। सही है। थे मने समझण री कोशिश करो, मैं एड़ो कोनी हूँ जेड़ो थे सोच रिया हो। कुछ नहीं समझना चाहती, मुझे मेरे हाल पे छोड़ दो। पण थे एक बार म्हारी बात तो सुणो। तुम गंवार लोग, तुम्हारी क्या सुनूं? ओ मैडम, हमको गंवार कहने का आपको कोई हक नहीं बनता है। हम गंवार नहीं है। I am a educated person and I know very well about all this things and I respect my culture और यही मेरे संस्कार हैं। तुम यहाँ पैसों के लालच में आए थे। मैं आया था यहाँ पैसों के लालच में, लेकिन यहाँ रहने के बाद, तुम्हें देखने के बाद मुझे तुमसे सच में प्यार हो गया गोरी, मुझे सच में प्यार हो गया। मुझे बाबूजी की कोई धन दौलत नहीं चाहिए, मुझे सिर्फ तुम्हारी चाहत, तुम्हारा प्यार चाहिए। अरे जाओ जाओ, थे कई समझो कि राजस्थान रा संस्कार कई वे, धर्म परंपरा कई वे। अरे थाने कई ध्यान, राजस्थान री संस्कृति कई वे, संस्कार कई वे और धर्म कई वे। और म्हारो भी नाम राजा है, देख लीजो। एक दिन मैं थाने अपनी दुल्हन बणा लेऊंला। साजन साजन, ओ साजन साजन, साजन साजन, ओ साजन साजन। रात में सतावे, दिन में भी तड़पावे, रात में सतावे, दिन में भी तड़पावे। म्हारे दिल में तू ही तो है साजन, माने क्यों नहीं तू म्हारा साजन। होश नी खबर है, आ थारो असर है। होश नी खबर है, आ थारो असर है। माने क्यों नी तू म्हारा साजन, म्हारे दिल में तू ही तो है साजन। साजन साजन, ओ साजन साजन, साजन साजन, ओ साजन साजन। तू म्हारो भाई जी, मैं थारी झुमरी रानी, मान जा बालमा, मैं घड़ो तू म्हारो पानी, छोड़ दे आ शर्म, तू है म्हारो सातों जन्म। आ भी जा रास्ता, चूम ले बस एक बार। आग सी लगी है, प्यास सी जगी है, आग सी लगी है, प्यास सी जगी है, जब सूं थाने देख्यो म्हारा साजन, माने क्यों नी तू म्हारा साजन। साजन साजन, ओ साजन साजन, साजन साजन, ओ साजन साजन। काई चावे है तू, क्यों म्हारे तू लारे पड़ी? मैं तो पैसा चाहूँ, क्यों करे तू आफत खड़ी? मान जा म्हारी माँ, क्यों सतावे घड़ी घड़ी? दूर जा, भूल जा, ना बणूला थारो धणी। छोरी तू प्यारी है, नखराली नारी है। छोरी तू प्यारी है, नखराली नारी है, पण मैं कोनी बणसूं थारो साजण, पण मैं कोनी बणसूं थारो साजण। रात में सतावे, दिन में भी तड़पावे, रात में सतावे, दिन में भी तड़पावे, म्हारे दिल में तू ही तो है साजन, माने क्यों नहीं तू म्हारा साजन। होश नी खबर है, भाई जी। इन तीनों की ताकत की आजमाइश होगी। इन तीनों को लड़ना होगा हमारे ही गांव के मशहूर पहलवान तिल्ली सिंह के साथ। तालियां! तिल्ली सिंह। तिल्ली, तिल्ली। अरे कदे आवेला थारो तिल्ली सिंह? म्हारे हाथ में खुजली हो री है। क्यों भाई राम? हाँ भाई जी, अरे जल्दी कोनी करे कीं? अरे। हाँ, तो ये आ गए हमारे पहलवान तिल्ली सिंह। तालियां! अरे यार, भाई जी। अरे यार, कांई है? अरे राम। जय श्री राम। हाँ, तो हमारे पहलवान तिल्ली सिंह जी के साथ लड़ने के लिए सबसे पहले आ रहे हैं राम। ए आई घणे। हाँ, तो अब बारी है हमारे खतरनाक भाई जी की। तालियां! ए, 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 गलत बात है यार। अरे। सेठ जी, कांई कोनी चाहिजे मने। अरे केड़ा पइया? अरे, अरे। काली कुत्ती रे घर री। सेठ जी। अरे बोल मत रे। रे कुत्ती, अरे बोल मत। रे चुप। अरे, अरे। आ गई। हमारे दोनों पहलवान तो पिट गए। अब बारी है हमारे राजा की। इनका बजेगा बाजा। तालियां। आइए राजा जी, आइए। अरे भाई। अरे भाई, थारो नाम तिल्ली सिंह राख्यो रे। देखा पिताजी, जो खुद की रक्षा नहीं कर सका, वो मेरी क्या करेगा? अब भी लगता है कि मैं इससे शादी करूंगी? राजा उठ, उठ राजा। उठ, ईकी हड्डी पसली एक कर दे राजा। मार राजा, मार। उठ, उठ राजा। राजा। आपणी नाक को सवाल है राजा। उठ। तने थारी गोरी री सौगन है। राजा, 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 राजा। शाबाश बेटा, राजा शाबाश। खुश रहो बेटा। अरे यार, प्यार में बड़ो दम होवे। आ बात तो सही है, प्यार में ताकत तो है, पण एक बात बढ़िया हुई, आपां दोयां री दोस्ती हो गई। यार, प्यार कांई चीज वे, वा तो मने भी अठे आर ध्यान पड़्यो। नमस्ते madam. How do do, madam? राजा। जी। मुझे तुमसे कुछ बात करनी है। ओ कीकर हो गयो यार, मने तो यकीन ही नी हो रियो। अरे, अरे गौरी जी, गौरी जी, अरे मेम साहब, अरे गौरी जी, गौरी जी, थे बैठ जाओ, मैं जाऊं। हैं? थे बात करो। राजा, मैं जानती हूँ तुम मुझसे बहुत प्यार करते हो और मेरे प्यार के लिए कुछ भी कर सकते हो। चलो, देर सूं ही सही, आपने म्हारे प्यार रो एहसास तो होयो। और बताओ, काम कांई है? प्लीज, पिताजी का मोबाइल लाकर दो ना। थे पागल हो गया हो कांई? सेठ जी रो मोबाइल 24 घंटा सेठ जी पाए रेवे। आ नी हो सके। राजा, प्लीज, तुम्हें मेरी कसम। पण बताओ तो सही, एड़ी कांई मुसीबत आ गई? वो, एक्चुअली राजा, जब मैं शहर से आ रही थी, तब मेरी एक फ्रेंड बहुत बीमार थी और मैं जल्दबाजी में उससे मिल नहीं सकी। अब मुझे उसकी बहुत याद आ रही है। प्लीज, प्लीज राजा। आ बात है कांई? हाँ। तो थे टेंशन मत लो, वा मोबाइल मैं आपने लान देऊंला। ओ राजा, thank you, so sweet. तुम बहुत अच्छे हो राजा। ठीक है राजा, मैं तुम्हारा रूम में वेट करती हूँ। ठीक है। ए, मने बता, कांई बात हुई? गोरी राजी हो गई कांई शादी के लिए? हाँ, हो गई। बिटिया शर्मा गई। काली कुत्ती रे घर री। क्या राजा, कितनी देर लगा दी? अरे मैं कांई करतो, सेठाणी जी बार बार जाग रिया था, इण वास्ते देर हो गई। आ लो। Thank you राजा। राजा, ये क्या हुआ? ये, अरे, चोट कैसे लगी? आ तो कांई कोनी, मैं जद पाछो आवतो थो तो फाटक सूं टकरा गयो थो। ओ राजा, you are so sweet, thanks. अरे, आ तो कांई कोनी, मैं तो आपरी खुशी रे वास्ते कईं भी कर सकूं, पण थे म्हारी चिंता छोड़ दो, पहले थां सहेली सूं बात कर लो। गौरी। हेलो। हेलो। अजय। हाँ गौरी, कैसी हो? कोई फोन नहीं, कोई खबर नहीं। अजय, I love you. I love you too, darling. I love you मेरी जान, कैसे हो तुम? इतने दिनों से तुमने मुझे कोई कॉल नहीं किया, कहाँ हो तुम? मैं सब बताऊंगी तुम्हें, पर अब इतना वक्त नहीं है। क्या डार्लिंग, तुम्हारे जाने के बाद मेरी क्या हालत हो गई। ना कुछ खाता हूँ, ना कुछ पीता हूँ। अजय, मैं जानती हूँ, पर मेरी बात सुनो। मेरे पिताजी मेरी जबरदस्ती शादी करवाना चाहते हैं। क्या बकवास कर रही है? पागल हो गई है क्या? अजय, तुम नहीं जानते, कुछ लोग मेरे घर आए हैं। पिताजी ने शर्त रखी है, जिस लड़के मेरी शादी होगी, पिताजी सारी जायदाद उसके नाम कर देंगे। गौरी, ऐसा नहीं हो सकता। अजय, मैं तुम्हारे बगैर नहीं रह सकती अजय। I love you Ajay, तुम कैसे भी करके मुझे यहाँ से लेके चलो। गौरी, तू फिक्र मत कर, मैं जल्दी ही तुझे लेने आऊंगा। पर तुझे सारे पैसे लेकर तैयार रहना होगा। पैसे? पैसों का क्या करना अजय? अरे मेरी जान, तुझे तो मेरी हालत पता ही है। हमारे प्यार का पता चलते ही पिताजी ने मुझे घर से निकाल दिया है। ओ अजय, I love you. ठीक है, मैं जैसे ही पैसे ले लेती हूँ, मैं तुम्हें फोन पे बता दूंगी। ठीक है मेरी जान, सारा काम बड़े ध्यान से करना। हाँ, हाँ अजय। और सारे पैसों को लेकर तैयार रहना। और जैसे ही पैसे तुम्हारे हाथ लग जाए, फिर तुम मेरी जान मुझे कॉल करना। ठीक है, मैं तुम्हारा इंतजार करती हूँ। Okay, I miss you. I miss you too, darling. Bye. Bye bye. हो गई बात सहेली सूं? लाओ, फोन दे दो। लाओ, नीतर सेठ जी जाग जावेला। और थाने तो ध्यान है सेठ जी री आदत। राजा। बस, बस गौरी जी, अब ऐसे एक वर्ड भी नहीं बोलो। राजा, राजा। मैं तुझसे शादी नहीं करूंगा मेरी चिड़िया। शादी तो मैं शीला से करूंगा। शीला, शीला, शीला की जवानी, शीला। और ई परीक्षा में पास हुयो है। डिंग, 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 डिंग। राजा। जी सेठ जी। म्हारी बेटी गोरी रे वास्ते तू ही साचो भरतार है। तू आज ही थारा माँ बाप ने अठे बुला ले। अबे आगे की बात म्हे विणां सूं ही करांगा। अरे सेठ जी, माँ बाप ने तो पछे भी बुला लांला, पहले गोरी जी ने तो बुलाओ, म्हे भी तो देखां गोरी जी लागे कैसा है। मुनीम जी। जो हुकुम मेरे आका। गोरी! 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 गोरी कोनी है। जाओ ऊपर देखो, अठी उठी हुला, ऊपर हुला। ऊपर? हाँ। जा, जा, बुलार ला। गोरी! गोरी! गौरी कठे गई? अरे गोरी जी। ए गोरी। ओ गोरी जी। ए गोरी। अरे गोरी। ए, सेठ जी, थारी इज्जत लुट गई। कांई, कांई हुयो? थारी बेटी भागी, थारी बेटी भागी। गोरी, एड़ो नी कर। अरे अबे इण अबला री इज्जत कुण लूट ली? राजा, अबे म्हारी इज्जत थारे हाथ में। जा, म्हारी इज्जत ने बचा ले, गोरी ने बचा ले राजा। मैं उण अजय ने जाणूं हूँ, वा अजय रे साथ ही भागी है। मैं बिण अजय ने अच्छी तरह सूं जाणूं हूँ, वो कई छोरियां री इज्जत खराब करी है। सेठ जी, अबे आप चिंता मत करो, थारी इज्जत अबे म्हारी इज्जत है। जा बेटा, बेटा, आज थारी साची परीक्षा है, म्हारी गोरी ने बचा ले। जी सेठ जी। भाई जी, राम, चालो। अजय, अजय, तुम क्यों हंस रहे हो? क्योंकि अब तुम्हें नीचे उतरना है मेरी जान। नहीं अजय, मैंने तुमसे प्यार किया है। अरे कैसा प्यार? प्यार तो मैंने तेरे पैसों से किया है। अरे तू सोच, इतने सारे पैसों में तो मैं तेरे जैसी हजारों लड़कियां खरीद सकता हूँ। नहीं अजय, तुम ऐसा नहीं कर सकते। क्यों नहीं? ऐसा तुम में है ही क्या? और रहा प्यार, प्यार मेरे लिए कोई मायने नहीं रखता। चल, अब नीचे उतर। अजय, अजय, ये क्या कर रहे हो तुम? चल उतर। अजय, मैं गिर जाऊंगी अजय। अरे गिरी हुई तो तू है ही। तू जब अपने माँ बाप को धोखा देकर पैसे चुरा के ला सकती है, तो मेरे साथ क्या वफा करेगी? चलो उतरो, चल। नहीं। मुन्ने बदनाम हुए डार्लिंग तेरे लिए, मुन्ने बदनाम हुए डार्लिंग तेरे लिए, मुन्ने बदनाम हुए डार्लिंग तेरे लिए, मुन्ने बदनाम हुए डार्लिंग तेरे लिए। राजा। गौरी जी। तुम आ गए राजा। राजा। थाने कांई होयो तो कोनी? मेरी फिक्र मत करो, वो टेकरी पे गए हैं, जल्दी जाओ। मुनीम जी, थे गौरी ने लेन काली टेकरी माथे आ जाओ। चल। काली टेकरी माथे। काली टेकरी माथे। हाँ, लीली मार रे। चलो मुनीम जी। काली कुत्ती रे घर थारी। इंस्पेक्टर साहब, ले जाइए इसे यहाँ से। मैं इसकी शक्ल भी नहीं देखना चाहती। चले जाओ। क्यों रे, म्हारा एरिया में शैतानियां करे, गुंडागिर्दी करे? चल। जय माताजी री। पिताजी, मुझे माफ कर दो पिताजी। बेटी, एक बाप रे वास्ते बेटी री बहुत चिंता होया करे है और इणी वास्ते मैं थारो सब ध्यान राखतो। जो कुछ भी हो रियो हो, वो मैं सब जाणतो हो। मने ठा थो कि अजय नाम रो छोरो थारे साथे धोखो करेला, पण थारे जिद रे आगे एक नी चाली। मैं थने घणो ही समझायो बेटा, पण थारे समझ में बात नहीं आई। पण आज ई धोखे सूं थने एक सबक मिलियो है। आज तू सुधरगी और भगवान रो बहुत उपकार है म्हारे माथे। मैं समझ गई। कोई भी बेटी ने आपरे माँ बाप रे प्यार रो गलत फायदो नहीं उठाणो चाहिए। बेटी तो घर री इज्जत होया करे और कोई भी माँ बाप ने बेटी सूं इत्तो ज्यादा प्यार नहीं करनो चाहिए कि उणी जिंदगी तबाह हो जावे। और इतनी नफरत भी नहीं करनी चावे कि बेटी घर में ही पराई हो जावे। अबे कोरी बातां ही करता रोला या आपरो फैसलो भी सुणावोला? हाँ शैतान जी, अब जल्दी ही दूसरो फर्ज पूरो कर दीजो। अरे थे क्यों दुख देणा झालिया है? तो अबे थे लोग सब म्हारो फैसलो सुण लो। म्हारो फैसलो ओ है कि थारे वास्ते अगर कोई सही इंसान है, तो वो राजा है। बेटी गौरी, थारे वास्ते राजा री जोड़ी ही सबसूं चोखी है। हाँ म्हारा बेटा। बेटी, राजा बहुत चोखो छोरो है और थारे साथे इरी जोड़ी चोखी लागेला। जेड़ो मैं चावतो हो, ओ राजा वेड़ो ही इंसान है और नेक दिल और शरीफ आदमी है। तू काई केवे बेटा? हाँ, अब तो जो थे केवोला, मैं वो ही करूँला। सेठ जी, गौरी मेम साहब अबार मारवाड़ी बोलिया। आज मैं बहुत खुश हूँ, म्हारी गांव री गौरी मने पाछी मिलगी। तो अबे थे लोग सब म्हारो फैसलो सुण लो। क्यों मुनीम जी? जी। फैसलो कर दां? कर दो। ओ म्हारो है फैसलो। और ओ है म्हारो दूजो फैसलो। और तीजो फैसलो है ओ। तो सेठ जी, पछे काई थे एकला रहो? खुशी रे मारे मने ध्यान ही नहीं रह्यो। अरे ओ नहीं, ओ। म्हारी तीनूं बेटियां चोखी है और मने तीनूं चोखा जवाई मिल गया। इण वास्ते एक म्हारो फैसलो और है के जिको भी म्हारी धन दौलत जिको भी है, वो यां तीनां रे मायने बराबर बांटी जाला। तेरी। समझिया आप? समझ गया? अबे थे अठे क्यों खड़ा हो भाई? म्हे सब म्हाणे घरे जा रिया हां, थे भी थाणे घरे। और बेटियां ने चोखी शिक्षा दीजो। काली कुत्ती रे घर री। अरे समीर भाई, समीर भाई, समीर भाई। अरे इधर आओ। अरे इधर आओ। अरे एक मिनट, एक मिनट। ओ कन्हैया। हाँ, कन्हैया। चंदन जी। चंदन जी। चीफ एडी शंकर। अरे पवन, पवन, पवन। अली, अली। अली, अली। रुको, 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 रुको। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। मैं कमांड दे के आता हूँ। अरे क्या कर रहे हो यार? अरे समीर भाई, धूप आ रही। ओके। मेरी फोटो नहीं लो। Cut it.